प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। मानस के प्रिय श्रोता समाज, कहिथे कि जहाँ जहाँ भी भगवान श्री मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी के ज्ञान गंगा कथा हे तेन प्रवाहित होथे, चरित्र कथा हे तेन जहाँ जहाँ प्रवाहित होथे, वहाँ वहाँ भक्तवत्सल भक्त शिरोमणि श्री हनुमान जी तेन अवश्य विराजमान होथे। अब एक समय ऐसे आथे रामायण में कि हनुमान जी ला तेन अपन छाती चीर के ये प्रमाणित करे ला पड़थे कि भौतिक वस्तु में मैं राम ला कहाँ ढूंढूं? अगर राम मोर हृदय के अंदर